بسم اللہ الرحمن الرحیم اللہم صلی اللہ محمد وعلی محمد اللہم صلی اللہ محمد وعلی محمد مسجد امام بارگاہ ابوالفضل عباس پڈیدن مرمت جو کم ہلی رہا ہے ماں نذیر احمد انصاری ناز یوٹیوب چینل تا پڈیدن شہر جی مسجد بس امام بارگاہ ابوالفضل عباس پڈیدن جی مرمت جو کم ہلی رہا ہے بس امام بارگاہ جو فرش کے اکھیڑیو پयो आहे इहो नए सिरे सां इन ते फर्श बंदी थींदी मस्जिद जे बि मुहाड़ी मुनारनि जो कमु जारी आहे काफ़ी अरसे खां रुकियल कमु हुयो जेको वरी शुरू थियो आहे तमामु बहितरीन अंदाज़ सां कमु थी रहियो आहे मौलवी अंसार अली रज़ाई साहब जे निगरानीअ में हीउ कमु हली रहियो आहे इंशाअल्लाह इहो ख़ूबसूरत में इज़ाफ़ो ईंदो मस्जिद जे जंहिंमहिल हिन जो कमु मुकमल थी वियो हीउ इमाम बारगाह जो अहातो आहे हिन जो फर्श खे पटियो वियो आहे हीउ त नए सिरे सां अलम पाक गाज़ी अब्बास जो अलम हीउ फर्श पटे वरी नए सिरे सां हुन खे फर्श लॻाए पियो वञे हिन जो कमु जारी आहे इहो कमु हलंदड़ आहे कमु हीउ सॼो फर्श उखिड़ियो वियो आहे इहे सिरूं सभु कढी वयूं आहिनि हिन फर्श जूं सिरूं लॻियलु हुयूं जेके कढी वयूं आहिनि मस्जिद जो मुनारा इहो मुकमल थी चुको आहे ॿिए मुनारे जो कमु जारी आहे इहो फर्श खे टोड़ियो पियो वञे मौलवी अंसार अली रज़ाई साहब वेठो आहे जेको कम जी निगरानी करे रहियो आहे ऐं मुनारो बि तयारु थी रहियो आहे इमाम हनीफ़ अंसारी जेको बि कम में हिसो वठी रहियो आहे मौलवी अंसार अली रज़ाई साहब वेठो आहे हीउ हनीफ़ अंसारी इहो बि शाना बशान मौलवी सां कम में शामिलु आहे ऐं इन जी कोशिशि सां मस्जिद जो मुनारा इमाम बारगाह जो अंगण आहे इहो मदरसे जो मुहाड़ी आहे इहा मदरसे जी मुहाड़ी आहे मस्जिद जे छत जो मथियां कमु हली रहियो आहे कुझु टाइल्स लॻी चुका आहिनि इहे तव्हां ॾिसी सघो था इहो कमु कहिड़ो बहितरीन अंदाज़ सां थी रहियो आहे मौलवी अंसार वेठो आहे हीउ हनीफ़ अंसारी हुन सां गॾोगॾु शाना बशाना हीउ अलम पाक खे सिंगारे पियो वञे माशा अल्लाह ख़ूबसूरतीअ में इज़ाफ़ो पियो थिए मस्जिद जे मदरसे में इमाम बारगाह में
मथे मिस्त्री मज़दूर कमु करे रहिया आहिनि। ॾिसी सघो था तमामु आश्तगीअ सां। ई नाज़ुक कमु आहे, इहो वक़्तु खाईंदो आहे। पुरसुकून माहौल में इन कम आहे। आहिस्ते आहिस्ते गर्मी जी मौसम आहे, सख़्तु गर्मी जो मौसम आहे। जेके मथे बीह कमु करे रहिया आहिनि मिस्त्री मज़दूर, उन्हनि खे बि सलाम आहे। जेके सख़्तु गर्मीअ में मथे कमु करे रहिया आहिनि। इहो मुनारो मुकमल थी विया। इहो मुकमल मुनारो हनीफ़ अंसारी जी कोशिशि सां मुकमल थियो। उनखे बि सलाम हुजे। इहो हनीफ़ अंसारी जी कोशिशि सां मुकमल थियो मुनारो। ॿिए मुनारे ते बि कमु जारी आहे। ये मस्जिद जो मदरसे जो दरवाज़ो आहे। मदरसे इमाम बारगाह ॾे इहो दरवाज़ो वञे थो। हीअ ॿाहिरीं गेट आहे। इहो निशान लॻल आहे गाज़ी अब्बास अलमदार जो। इहो फर्श जो कमु हले पियो। माशाअल्लाह माशाअल्लाह। देर तलब कमु आहे, सुस्त रफ़्तारी सां आहिस्ते आहिस्ते ई कमु हले पियो थो आहिस्ते आहिस्ते। इहो ख़ूबसूरत मुनारो तयारु थी चुको आहे। ॿिए मुनारे जो कमु जारी आहे। ख़ूबसूरती बि बरक़रार रखणी आहे कम जी। सुकून सां कमु करिणो आहे, आराम सां कमु करिणो आहे। माशाअल्लाह सुभान अल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद। ख़ूबसूरत मुनारो। माशाअल्लाह माशाअल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। इमाम बारगाह अल्लम पाक जो अहातो आहे। वरी बुलंदीअ ते कमु करे रहिया आहिनि। माशाअल्लाह सुभान अल्लाह। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद। मज़दूर पंहिंजे कम में लॻा पिया आहिनि। महिनतकश पंहिंजी महिनत करे रहिया आहिनि। मस्जिद इमाम बारगाह अबुल फज़ल अल अब्बास पढ़ीदनि जे मरमत जो कमु जारी आहे। मौलवी अंसार अली रज़ाई जे निगरानीअ में कमु थी रहियो आहे। मोहाड़ीअ जो कमु जारी आहे।
ماشاء اللہ. ماشاء اللہ. مستری پانچ محنت کر رہا ہے تمام سٹھے انداز سے. ماشاء اللہ. ٹائل لگن پیا بواڑی تے. محنت ہے. پڑیدان شہر میں مسجد امام بارگاہ ابو الفضل العباس کم مرمت جو کم ہلی رہا ہے. ماشاء اللہ. ان مسجد جو بنیاد 1985 میں رکھے ہوئے ہو. مختلف مرحلن خواہ یہ گزرندی آئی ہے مسجد. ہانے یا بھائی منارا تیار تھی چکا ہے. انیس سو 85 میں ان مسجد جو بنیاد رکھے ہوئے ہو. ان وقت جا عزادار بانیکار دھنی بخش راجپر مرحوم دھنی بخش مرحوم دھنی بخش راجپر مرحوم ان جو فرزند قربان علی مرحوم محمد امین راجپر مرحوم سید محبوب علی شاہ مرحوم فقیر منظور علی انصاری مرحوم سائیں پیر شیخ امن کبیر قریشی مرحوم جن جی کوششن سے محنت سے یہ مسجد جی اڈاوت ممکن تھی سگی. خاکسار نذیر احمد انصاری بھی انہی شخصیت سے گڈی گڈ رہے ہو. مولوی انصار علی کے التماس آئے تو مجھے حق میں دعا گھرے. ماشاء اللہ. جے مرحوم ان دنیا میں ویا نہ لیا اللہ مولا حسین علیہ السلام پڑھن پاک بارہ یہ خدمت میں عرضہ تو مرحومین جا درجات بلند فرمائے جن میں دھنی بخش راجپر مرحوم قربان علی راجپر مرحوم محمد امین راجپر مرحوم محمد بچل راجپر مرحوم جعفر راجپر صدر مرحوم سید محبوب علی شاہ مرحوم فقیر منظور علی مرحوم پیر شیخ امن کبیر قریشی مرحوم سید غلام عباس شاہ مرحوم اللہ پنڈر پاک جے در تے عرضہ ہے تو مرحومین جا رب کریم درجات بلند فرما انہوں کے جنت الفردوس میں اعلیٰ مقام عطا فرما.
ماشاء اللہ जीअं जीअं कमु अॻिते वधंदो रहियो आहे तीअं तीअं मस्जिद जी ख़ूबसूरती में बि इज़ाफ़ो थी रहियो आहे। ऐं मौजूदा वक़्त में जेके मोमिनीन हज़रात हिन क़ाफ़िले में शामिल आहिनि उन्हनि जे लाइ बि असीं रब पाक जे दरबार में पंडितन पाक शहीद करबला अर्ज़ु रखूं था त जेके मौजूदा जदोजहद में शामिल आहिनि अल्लाह साईं उन्हनि खे सिहत सलामती अता फ़रमाए, जिन में साईं जानी शाह साईं आमिर शाह अख्तर अली लाहूती अब्दुल जब्बार मलाह मौलवी अब्बास उल हसन तुराबी मौलवी अंसार अली रज़ाई साहब मां खाकसार नज़ीर अहमद अंसारी या खोड़ अज़ादार आहिनि अलाह जे दर ते पंडित पाक जे दर ते अर्ज़ु था करियूं त उन्हनि सभिनी खे सिहत सलामती अल्लाह सां अता फ़रमाए, उन्हनि खे सिहत अता फ़रमाए, तंदुरुस्ती अता फ़रमाए, ॾिघी ज़िंदगी अता फ़रमाइनि जीअं अञा बि कम खे हिन कम खे आज़ादारीअ खे मस्जिद खे मदरसे खे इमाम बारगाह खे वधाइण में पंहिंजो किरदारु अदा कनि। अल्लाह साईं जेके महिनत मशक़त करे रहिया आहिनि उन्हनि खे बि सिहत सलामती अता फ़रमाए, जिन में मिस्त्री आहिनि मज़दूर आहिनि मस्जिद जे ख़ूबसूरती में बि इज़ाफ़ो अची रहियो आहे। जीअं जीअं कमु अॻिते वधी रहियो आहे न मस्जिद जे ख़ूबसूरती में बि इज़ाफ़ो थींदो पियो वञे। माशा अल्लाह हनीफ़ अंसारी इन जी बि जदोजहद वॾी आहे। अल्लाह साईं इन खे बि सिहत सलामती अता फ़रमाए, इन जे बसि औलाद खे बि सिहत सलामती अता फ़रमाए। तमामु ख़ूबसूरत मुनारा ठाहिया आहिनि, ख़ूबसूरत बहितरीन ही ॿियो मुनारो बि तयारु थी चुको आहे, तमामु ख़ूबसूरत। वक़्तु तलब आहे कम में, ही कमु आस्तगीअ सां शाइस्तगीअ सां सुकून सां कमु थियण वारो आहे। केॾो धूप उस में मथे ॾींहं जो कमु करणु वॾो तकलीफ़ वारो कमु आहे। इहो हिन जी विछाई पई थिए फ़र्श जी इमाम बारगाह जी, अज़ा खाने जी फ़र्श जी विछाई थी रही आहे। मज़दूर गर्मीअ में कमु करे रहिया आहिनि। मौलवी अंसार अली साहब वेठो आहे, निगरानी करे रहियो आहे कम जी। हिनखे बि शाबाश हुजे, अल्लाह सिहत सलामती ॾियसि। जेके मौजूदा मोमिन आहिनि जेके जदोजहद करे रहिया आहिनि उन कम में शामिल आहिनि, संभाले रहिया आहिनि मस्जिद खे मदरसे खे इमाम बारगाह खे, अल्लाह साईं उन्हनि खे बि सिहत सलामती अता फ़रमाए।
पढ़ीदन शहर जी मस्जिद अबुल फज़ल अल अब्बास इमाम बारगाह ऐं मस्जिद ॿिन्ही जो हिकु वक़्तु गॾियल तौर ते कमु हली रहियो आहे। माशाअल्लाह नाज़रीन ॾिसी रहिया आहियो नाज़ यूट्यूब चैनल पढ़ीदन था। तव्हां सां नज़ीर अहमद अंसारी मुखातिब आहे। इहे कुझु मंज़र असां रिकॉर्ड कया हुया जेके तव्हां नाज़रीन जे ख़िदमत में असां पेश करे रहिया आहियूं। उमेद त तव्हांखे पसंदि ईंदा। वीडियो तव्हांखे पसंदि अचे त हिन वीडियो खे लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूरु कंदा। बेल आइकन घंटीअ खे बि दॿाए छॾींदा। नाज़ चैनल पढ़ीदन खे सब्सक्राइब शेयर कंदा महिरबानी। हीअ हिकु यादगार वीडियो रहंदी पढ़ीदन शहर जे लाइ। मस्जिद ऐं बस इमाम बारगाह जे मरमत जो जेको कमु थियो उनजी हीअ यादगार वीडियो रहंदी। इन हनीफ़ अंसारी इहो मशक़त करे रहियो आहे। इहो बग़ैर फीस जे कमु करे रहियो आहे। इन पंहिंजे खीसे मंझां बि काफ़ी ख़र्च कयो आहे हिते मस्जिद में। इहो मज़दूरी ते करे रहियो आहे पर मज़दूरी वठे कोन थो। नाज़रीन नाज़ यूट्यूब चैनल खे इहो सब्सक्राइब लाइक ऐं शेयर ज़रूरु कंदा। आप देखने वालों की बड़ी मेहरबानी। आप इस चैनल को लाइक सब्सक्राइब और शेयर ज़रूर करें। आपका शुक्रिया। ये पढ़ीदन शहर की इमाम बारगाह मस्जिद का मरम्मती काम चल रहा है। नाज़ यूट्यूब चैनल की तरफ से नज़ीर अहमद अंसारी आपसे मुखातिब है। हमारी हिम्मत अफजाई कीजिए। इस चैनल को सब्सक्राइब लाइक और शेयर ज़रूर करें। आप लोगों की शुक्रिया मेहरबानी। और ये वीडियो एक यादगार वीडियो रहेगी यूट्यूब पर। नाज़ यूट्यूब चैनल पढ़ीदन और ये वीडियो अपलोड कर रहे हैं। ये आप देख रहे हैं। आप हमारी हौसला अफजाई के लिए इसको सब्सक्राइब लाइक और अपनी पसंद का इज़हार कमेंट में ज़रूर करें। आप लोगों का बहुत बहुत शुक्रिया। नाज़रीन कमेंट में अपनी पसंद का इज़हार ज़रूर कीजिए, अपनी राय का इज़हार कीजिए। माशाअल्लाह धीरे धीरे से काम हो रहा है। नाज़ यूट्यूब चैनल की तरफ से ये वीडियो आप देख रहे हैं। पढ़ीदन शहर की इमाम बारगाह और मस्जिद का काम मरम्मती काम चल रहा है।
مولوی انصار علی رضائی کی نگرانی میں ماشاء اللہ. اللہم صلی اللہ محمد و آل محمد. اللہم صلی اللہ محمد و آل محمد. اللہم صلی اللہ محمد و آل محمد. بہت بلندی پر یہ کام کر رہے ہیں دھوپ میں. ماشاء اللہ. دھوپ سے بچاؤ کا اہتمام بھی کر رکھا ہے. کچھ پردے بھی لگا رکھے ہیں. وہ یہ پیچھے پردے لگے ہوئے ہیں ماشاء اللہ دھوپ سے بچنے کے لیے. بہت اچھی کوشش ہے. ہم اپریشیٹ کرتے ہیں ماشاء اللہ. ناظرین کمنٹ میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے کہ یہ ویڈیو آپ کو کیسی لگی. ہماری کوشش تھی کچھ آپ تک پہنچائے. اگر آپ کو پسند آئے تو کمنٹ میں خوبصورت الفاظ درج کیجیے جو ہمارا حوصلہ بڑھانے کے لیے خوبصورت کمنٹ ضرور کیجیے. ناظرین یہ پٹیدان شہر کی امام بارگاہ مسجد کا کام چل رہا ہے. مولوی انصار علی رضائی صاحب کی نگرانی میں یہ عزا خانہ ہے ماشاء اللہ. یہ مزدوری کر رہے ہیں. گہری دھوپ ہے اور دھوپ کے ساتھ گرمی پہ بہت زیادہ ہے. مولوی انصار علی رضائی صاحب کی نگرانی میں یہ کام چل رہا ہے. آپ لوگوں سے درخواست ہے اس چینل کو اس ویڈیو کو دیکھنے کے بعد چینل کو سبسکرائب لائک اور شیئر ضرور کریں اور اپنی رائے کا اظہار کمنٹ میں ضرور کریں. آپ لوگوں کا بہت بہت شکریہ. آپ لوگوں کی مہربانی. آپ لوگوں نے وقت نکال کر یہ ویڈیو دیکھی. ہم آپ کا تہ دل سے شکر گزار ہیں. مسجد ابو الفضل العباس پٹیدن. ماشاء اللہ ماشاء اللہ. درسگاہ حضرت امام جعفر صادق علیہ السلام. سیٹ اعجاز علی محمود نے مرحوم نے افتتاح کیا تھا اس مسجد کا. بورڈ پر لکھا ہوا ہے امام بارگاہ ابو الفضل العباس پٹیدن. ماشاء اللہ ماشاء اللہ. اللہم صلی اللہ محمد و آل محمد. اللہم صلی اللہ محمد و آل محمد. اللہم صلی اللہ محمد و آل محمد. یہ واٹر پمپ لگا ہوا ہے. امام بارگاہ کی گیٹ ہے. سامنے مسجد ہے. یہ عزا خانہ جس کا فرش مکمل ہو چکا ہے. یہ علم عباس عزا خانہ کی گیٹ. یہ مدرسہ ابو الفضل العباس. ماشاء اللہ. عزادار بیٹھے ہوئے ہیں.
زری امام حسین علیہ السلام کی ماشاء اللہ اللہم صلی اللہ محمد علیہ. یہ عزا خانہ مکمل ہو چکا ہے، عزا خانہ مکمل ہو چکا ہے، فرش لگ چکا ہے اور اس کی خوبصورتی میں بھی اضافہ ہو گیا ہے ماشاء اللہ. بہترین یہ مسجد ابو الفضل العباس، اس کا بھی کام مکمل ہو چکا ہے. کام مکمل ہونے کے بعد مسجد کی بھی خوبصورتی میں اضافہ ہو چکا ہے ماشاء اللہ. اللہم صلی اللہ محمد وعلی آل محمد، اللہم صلی اللہ محمد وعلی آل محمد، اللہم صلی اللہ محمد وعلی آل محمد. رب کریم کے در پر دعا ہے کہ جن جن لوگوں نے بھی ان میں حصہ لیا ہے اللہ ان کے دکھ درد دور کرے، ان کی جائز حاجات رب کریم پوری کرے. ناظرین، مسجد ابو الفضل عباس جو رات جو منظرہ، تمام خوبصورت رات جو منظرہ جو کم مکمل تھی چکا ہے مولانا انصار علی رضائی جی نگرانی میں. مسجد جی خوبصورتی ॾिसी सघो था ماشاء اللہ. اللہم صلی اللہ محمد وعلی آل محمد. اहिड़ी خوبصورت مسجد جی خوبصورتی میں اضافہ अची चुको आहे. اللہم صلی اللہ محمد وعلی آل محمد. مولا حسین علیہ السلام غازی عباس علمدار जे صدقے میں رب کریم सभिनी मोमिननि जी जाइज़ हाजात पूरी करे ऐं मूं मिस्कीन नज़ीर अहमद अंसारीअ जूं जेके बि दिली ख़्वाहिशूं जाइज़ आहिनि उहो मौला पूरी करे. इन सां गॾोगॾु तव्हां सभिनी ॾिसंदड़नि जी महिरबानी, तव्हांजा लख थोरा हिन वीडियो खे शेयर ज़रूरु कंदा, लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा चैनल खे. उन सां गॾोगॾु मूं नज़ीर अहमद अंसारीअ खे इजाज़त ॾींदा, दुआउनि में यादि रखंदा. पंथन पाक मिड़नी मौला इन खे खुरम रखे. मौला हुसैन अलैहि सलाम जे सदक़े में ख़ुदा हाफ़िज़.